तभो संसार के नियम रे कहते। हाँ, फेर कथे तो गांव पहुंचे हो। ए, कोई हा का नहीं? का जी? ए, संसार के कतेक दूर हे गा? बड़ा विचित्र आदमी हस यार। संसारगढ़ में तेहा पहुंच गे हस जी। हाँ? ये संसारगढ़ हे? का यार? मतलब मैं अब मर गया हूँ ना? अइसे अइसे आदमी रहिथे दुनिया में जेकर कोई हद नहीं हे। नहीं तो ये संसारगढ़ नहीं। तो मर गया हूँ काबर कथस यार? हाँ, तो मैं मर गया हूँ ना? मर गया हूँ नहीं कहा भगला, ओला अमर गया कथे जी। हाँ, हाँ, हाँ। अब मैं अमर गया हूँ। हाँ, अमर गया। हाँ, त इनसे नवा नवा बना हे, तेकर घर कते करा हे गा? ये आदमी से मैं कैसे गोठियाऊं, कुछ समझ में नहीं आ रहा है। हाँ, तो मुंह गोठिया रे पागल। बड़ा विचित्र मनखे। अरे तो का बना हे, ते कुछ बताबे तब। खपरा बना हे, ईंटा बना हे कि घर बना हे? बड़ा विचित्र पागल। अरे वो घर वर नहीं बनाए गा, वो डौका बनाए, डौका। का नाम हे त जी ओकर घर के? शांति, शांति, शांति नाम हे गा। शांति? मोर दीदी हे। वो तो मोर भौजी हे जी। हाँ। तोर भौजी हे? का जी? हाँ, जोहार ले। जोहार ले, जोहार ले। बने सभा बल्लू। हमारे बल्लू। उनकरे घर कते करा हे? सीधा जाबे ते इहाँ से। हाँ। ओकर बाद जेवनी हाथ डहन मुड़ जाबे। हाँ। जैसे मुड़बे ना तोला मुनगा रुख दिखही। मुनगा? वो मुनगा रुख वाले घर हा मोर भौजी घर हे, तोर दीदी घर। ऐसे? हाँ। चले ठीक हे, मैं जात हूँ समधी। हाँ, हाँ। मैं मुनगा साग रंधाऊंगा। हाँ, हाँ। ते चुचरे बाबे। मतलब, ये घर हे ना? ये शांति ओम। तुम तो शांत हो बे। ये दीदी। 50 झन मोर दीदी का। भले तुम्हारे गांव में 15 झन शांति हो, फिर तुम्हारे वो शांति न होगा। तो मोर दीदी हरे तैसे। कहाँ चिन्ही हो? कहाँ चिन्ही? पहली हमारे गांव रहा नहीं। मैं आधा बस्ती चिल्लाऊंगा। हाँ, हाँ, मोर भाई आथे कहिके, एक बाल्टी पानी निकाले, रमारम हाथ बोलत हो, एक थारी भात निकाल ले, रमारम कहा, अब कहाँ चिन्ही वो डौका बना हे, नहीं दिखे। ये साथी, ये दीदी। बाबा जी, बाबा, बाबा जी। आओ। ये दई तो बने बने। बने बने दीदी। ये दई तो फेंक मार दे। चुमा ले दृष्ट रे मुन्ना जी। काय? आई चुमा ले हरे। ये पूरा नंदा देत रहते ये था। आई, बहाना नहीं रे। आई, हमर नाना संगठन ही। अरे, जो मार्केट में चलत हे, वो वाला लेना। हाँ, ये तो चलत हे, काकी भौजी मन तो ऐसे करथे। ये मन कुछ नहीं चले अभी वो। आई, तो चलत हे। पूरा बेकार हो गया, पूरा डुबा गया। तो कहाँ चलत हे? अभी नया लेटेस्ट वाला है, फैशन वाला। हाँ। ए, तुम्हारे घर 4G mobile हवे का? हाँ। जियो के टच वाले। अरे बच्चन। सीधा में डाटा चालू कर देना। हाँ। उसके बाद सीधा गूगल में जाना। आई। और एक एक लिख के सर्च मारना। आई, का बोल? चुम्मा कैसे लेते हैं? पूरा बताथे, लग लग वो। भगवान कसम। पूरा फेस टू फेस लेथे। आई। कैसे लेथे बताओ? हाँ। ऐसे। तो दूसरा नहीं बता दे, बुरा। तो मैं दूसरा बताऊं तो कैसे समझ में? तब? आई। तब अरे, पता बड़े बड़े भाई। बड़े बड़े दीदी। अब काय करे? ओकर बात पूछा था, मत छड़ी के तरम तक थे। अरे, तो पानी पूछू भाई, एक झन मोटा, एक झन ते, एक झन ते। अरे, एक झन डोकरी दाई हवे, तो पूरा कलम के वो। ये कैसे का? पूरा माथा पच्ची कर दी। ये कैसे? तीन झन रहे। हाँ। अउ ते ये झन आगे। हाँ। बात के हम डोकरी साथ में झन। हाँ। आधा रात के मोर खटिया तीर में आए दीदी। अरे। वो डोकरी हा। अरे, अब का कहत हे? ओहा, ये भुलाटी, ये भुलाटी, उठ ना रे, ऐसे के मोला उठाए वो। आई तोला उठाए। ठंडक मारे गुट्टी मुट्टी अउ सुते रहा वो। त ठंडा लगा पी सोई, तो ओकर बाद एक आध ठा कंबल ला बिछा देते भाई। पांच ठन कोसी भर रहे वो। आई। तब बोले वो मोला उठा डरे वो। ये डॉक्टर का वो। लेके ता का? कहाँ डॉक्टर के ले जो डोकरी वो? आई? वो तो पूरा डोकरी, भारी पागल है, भारी पागल। पूरा पागल है डोकरी। वो टंगिया कुत्ती भगवान का। आई, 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 आई। ये मुन्नाटी। बोल दीदी। हाँ, तो भाई। काय वो? ये नहीं। माँ, गाँव भर मीटिंग बैठी तो नहीं रे। हाँ, हाँ, हमार एक घर के जाति खराब करिस होही, अउ किहिस होही, ओला पूछिस होही, कोन हे? का करे? ना बता। हर घर के रिश्ता, मार बेइज्जती, गाँव का बेइज्जती, ये भाई को बात कर में ना, अपना बता दे। हाँ, बता ना, दिखा। खड़े हो। कोन हे, बता। ऐसा कहीं नहीं कहा हो। भाई। कहीं नहीं कहा। का, गाँव के मन जानथे कि जानथे? देखे के मन जानथे। गाँव के मन जानथे कि जानथे? वो तो अल्लाह तल्लाह जानथे हो। ए, गाँव के मन कइसे कहा? राम राम, राधे कृष्णा नहीं कहा भाई। नहीं कहा है? तो ते कैसा लगा था भाई साहब? त तोर कैसन भारी पाँव हे? कैसन भारी पाँव हे कथा? हाँ। हमारे भैया मन ना, हाँ। एक बेरा कन, हमारे बेरा एक के दू कन ना, तेला भारी पाँव हे। तुम्हारी लागे रे। मोर भारी पाँव कैसे ने बताओ? ऐ कैसे रे भाई? हमार घर डोकरी हो। हाँ। जंगल के डोंगरी। आय। ओकर संग में ये दे मोटियारी टूरी मन घला गे रहिन हे। आय। त ये मोटियारी टूरी मन हा। हाँ। असी मोटा मोटा धरी दीदी। हाँ भाई। लकड़ी लगा, लकड़ी लगा। हाँ। तारे हमर घर डोकरी हो। हाँ। ये मोट के बोहा दिस मुड़ी में। हाँ। एके ठन, एके ठन। ये सही। घर आए के सुराट में हो। ये तो। थसवी थसवी रात रात डोकरी। आय। आगू में से खूंटा। हाँ। हपट के गिर के डोकरी। आय। एक ठन दिमाग गोर फूले, वही तो भारी पड़े। तो ये बता, वो डोकरी पाँव होथे फूले हे, हाँ। वो पाँव ला उठाए भारी होथे, ऐसे पाँव, सब भारी पाँव नहीं होही वो। हाँ। ऐसे? ता जान क्या हो? हाँ। तोरे चारों उंगली थे, हाँ। ते घर में के झन हो? ये घर में सब चार झन भाई। चार झन? हाँ गा। ए, ते। मैं। हाँ। तोर भाटो। मोर भाटो। हाँ, मोर दूसरा लइका। 12 तारीख वाला देखा थे। ते। मैं। मोर। तोर भाटो। मोर भाटो। हाँ, मोर दूसरा लइका। बने चिन्हे तोला भगवान। हाँ भाई, बने कृष्ण हरे। हाँ, हाँ, चिन्हे। हाँ, हाँ। हाँ, तोला आए घर में 8-15 दिन नहीं होथे, दू ठन लइका घला हो गया। बस ये तो मोर लइका कथस, अब हमर के कम से कम 5-6 महीना रही तो 5-6 महीना ले। दू ठन, दू ठन, एक ठन, एक ठन, ना तो जीती तक नहीं होई। अरे, लगा के तो ये तो मोर लइका। अरे, ऐसा बात ना हो, मुन्नाटी। हाँ। ये ले तोर भाटो, हाँ। हाँ। दूसरा बिहाव कर तेरी। अउ पहिली। हाँ, उधर खतम तो दीदी हा खतम होगे। हाँ। वे लइका मन नान नान हे कि मोला लाने भाई सेवा जतन करके। मतलब ते सेकंड हैंड हरस। हाँ, तो second number, second number. Second number नहीं, अवसर में तो सेकंड नंबर। त अउ लइका मन हवे घर में? खाना छोड़ के कहाँ जाही? हवे। कहाँ? लान भवा देती मोर आगू में। ओ लइका मन कोन लइका? ऐसे, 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 ऐसे चले। गाड़ी तो लॉलीपॉप हो रहा है, करवा। ओए, आगे लइका मन वो। अरे हाँ वो। हाँ। ओए। दीदी, आई काय भाई? तोर का खटिया हवे कि नहीं है? ये ताई खटिया पास का पूछे को नहीं। हाँ। अब अगर तीन का सोफा, एक का खटिया है। मतलब चार ठन। हाँ। चार ठन मनखे। आई अब ये खटिया लागे। तो ये कैसे खड़ा खड़ा सुनता हो? अरे उठ ना, उठ ना रे। बाप रे, चोट वो। हाँ। ये कैसे खड़ा खड़ा फिरे हो? बाप रे, कहा? ओकर आँखी बचपन ले नहीं दिखे भाई, ओ सुन जाते गा। मतलब एकर आँखी नहीं उगरे ना। आओ, इधर पकड़ ले। अबे हाँ, हाँ, ये हाँ, मुटुर मुटुर देख के। अरे मतलब बेटी बेटा है। हाँ भाई। ये मोर बहनी है। हाँ गा। हाँ, बहन बेटा, बहन बेटा। पाँव पड़े, पाँव पड़े रे। बाप रे पागल। हाँ, तेरा मौसी का। नहीं। तो दोगला, बड़े वाली का क्या है? ये तो भांची भांचा है। ते मोर बहिनी आ। हाँ। बहिनी बेटा नहीं होई। बाबा, तोला बड़े माँ कर। इसका भी बेटा होई दोगला। ये मोर का होई? भांची भांचा है रे। आई, एकर पाँव ला छूबे, गोला धो के पीबे, तेरा तारा जावे गंगा गोदावरी नहा डाले भाई। ये मोर भांची भांचा। हाँ। पाँव परत हों भांची, पाँव परत हों भांचा। का हो गया? तो कते भांची, कते भांचा, तो आँखी दिखे, दिखे करना। अब ये तो भांची भांचा कहता। भांचा भांची करे तो ना। हाँ, उल्टा पुल्टा हो गई। नहीं, सीधा सीधा बोल। मौज ना। पाँव परत हों। भांचा। हाँ, पाँव परत हों भांची। मार। मार, मार। इधर का करीब 8-15 दिन में पागल हूँ, पता नहीं। ये इधर घर के पूरा बायोडाटा मोला समझ आ गे। कि हाँ, ऐसा आदमी मुझे नहीं था। वहाँ पर तो भांचा कथों, खुशी राम मामा कथे, अउ जैसे मुटुर मुटुर देखथे, वहाँ पर तो भांची कथों, वो कहीं नहीं कहा। मतलब वो कोनी है, कोनी। तैं कहला, खुशी राम ला देवे कान पर थे। हाँ। दीदी। ओला ले जा, वो नहीं कहीं कुछ झपा देंगे। हाँ, सुआ सरी गोठियाथे। नहीं तो आशीर्वाद दे, मकामा नहीं गोठियाथे, घुमा के नहीं। सुनता दीदी, हाँ। मोला बस में भी तुंहर गाँव आए बा। हाँ। मैं भागत भागत आ हूँ। मोला भूख लागे दीदी। ये तई भूख लागे भाई तोला। हाँ। ये तई मेला ये सेफ्टी के दू बवा गिलास के भात लागे भाई। भात रांध रे। हाँ बा। मैं पाँव परत हों दीदी। दिया भाई। मतलब तू मेरे जा। आई, ये तो जानते हैं, खतमा का तुम्हारा ये मेला। हाँ, मेला। हाँ। शिवरात्रि मेला। हाँ। हाँ, हाँ। तो शिवरात्रि ला मानी रे भाई। हाँ। अउ शिवरात्रि मा में मेला मारे तीन, अरे मतलब खाबे खामा जाए। ओ ठसा नहीं पड़े वो। मार 2 किलो कुकरी डाल के रांध के रांध। वाह तेरे, कुकरी। हाँ, कुकरी। कहते शंकर भगवान, कुकरी मत खा कहिया। बोले करे दीदी, बाप को खाओ। मैं तेरा पानी चढ़ा दे नहीं। वाह। हाँ। ये दे, आए, अब मैं मार, फूल पर काटा है रे। हाँ, रांध रे। हाँ, हाँ। वो देना। अरे देख पाती नहीं रहते चली। फिर धनिया होना चाहिए भाई। हाँ। हाँ। हाँ, धनिया बा। हाँ। हाँ, हाँ। हाँ, ओ धनिया का तू का दू के बाबा? भात का दे। ये दे, दारू पी के देखे हो। हाँ। वो रोगहा कुकुर आके जीभ पर ताकत चट चट कर दे। तो मैं काला खाऊँ? अरे मारो। अब का के रे, अब शिवरात्रि मानबो, तब के कुकरी तो गया होगे, दादा। तो ये साले मन का कुकरी साग खाबो कहीं बैठे भी नहीं। तब के रे, कुकरी ला खा नहीं सका खाई। हाँ। तब के का का दाल साग रांधबो। वो तो मोला गैस्ट्रिक होथे। तब तुम्हें सीधा बता, दाल ला खाबो भाई। फिर जल्दी खाबो। हाँ भाई। सुना तो दीदी, हाँ। मोला बड़ा भूख लाग रही है वो। आई का सुना क्या? अब ए बता, हाँ। वो हाँ, कुकुर दिखे कैसे? आओ। बोलो, किसका रहेगा? तब पेट पर से जल्दी बता तू। पहली बार कहा रे, काला कबे? मैं चूल्हा के मरा डाल रहते हैं वो। वो कुकुर रोज क्या थे? रोज क्या थे, रोज क्या थे, रोज क्या थे? ना, ना, भाई, भाइयों का। ऐसे? हाँ। तभी हड्डू बना करा दे। हाँ। हमारे गांव में दीदी, हाँ। पूछी वाले मन मोला देख के पल्ला भागथे। हाँ। तोर गांव में वो बांडू कुकुर करते जिम्मत। हाँ भाई। ते फिर और राम। हाँ। आ जान दे वो बांडू कुकुर को। जवान दे। ओकर 12 बजे सुने। हाँ भाई। कहाँ से आवे बांडू कुकुर? तो धोए में तो रुक आगे। अरे एक पैसा के भाई। डीजे, डीजे वाले। डीजे सागर। तो हमरे घर मिले हे, सागर, सागर के बरे। कते तोर घर हे, ये हरे। ये मोर घर हे, पागल। अच्छा, ये मोर घर हे। ये कब ले जमा रहा से? ओ, सरकार में तोला पर्चा पट्टा देखाहूँ। पर्चा पट्टा दिखाए वाले बात नहीं भैया, ये पूरा गांव में जाके मोर घर। ये मोर घर, मोर घर नहीं आ रहा। हाँ, सुबह मत कर। ये पांच जन मोर संगवारी। ये मोला अमीर मत दिखाए कर। अब अमीर दिखाए साले, बड़े बड़े कुमड़ा रखे साले। ये तो घर के होता। लेकिन मोला एक ठन बात बता, तोला तीन मुटका गचकाय हों, त कइसे रचड़हा कस लागिस गा? अउ उही आखिरी में दू मुटका लगाय हों, त बोले गुदु गुदु लागिस। हाँ, गुदु गुदु रे, टस टस लागिस। तो मारत दाई। कोन? मोला रे दोगला। कोन, कोन? काय? काय, काय? उहिला पहिली ले बताते मोरे भाव हावे कहिके। अरे मैं तोला काबर लाते हों? अरे त मैं एके झन ला तोला का करना हे? मारो मुक्का, मुक्का फेंक डालो। पीछे तोर भाटो हे रे। हाँ? पीछे तोर भाटो हे। ये मोर भाटो हे? ये मोर भाटो हे। कइसे? कइसे खोड़मा होगे? कहाँ तो चोरा के रे का? हाँ। हाँ। वो मतलब कइसे का? अरे कोई ज्यादा से कहीं, अउ कुछ के कुछ बोला था, वो खबर ऐसे क्या था? अरे वो तो मान सम्मान कर रहे, कैसे कर रहे? तभे तो महूँ कथों गा, भाई तुमन काकरो मान सम्मान नहीं कर सको, तब बेइज्जती करे बर काबर मोला सगा बनाथो? अरे मतलब प्यार से कोई लोग पूछते कि कते अपन भाटो के नहीं, बराबर बोला मारा था, मोरे घर, मोर घर कहा था। अउ पाँव परेगी करबे कि कहीं ऐसे? अरे, मैं तो पाँव नहीं परे का जी। नहीं, पड़ रहे हैं। अरे, मैं जोहार ले, बड़ा जोहार ले, जोहार ले। हाँ, ये हम और समझी है। देखा समझा, जोहार। ले जोहार ले लगा। अरे, ऐसे आज कन्या को बोला छोटा पे हमारा। एक घर में रहे तो मोर हिसाब से रहे तो दिमाग में ठिकाना लगा, समझे? तुम्हारे हिसाब से हाँ वो, सारे एक लोटा पानी तक नहीं मिले हमला। वाह। पानी तो पानी, चाय नहीं मिले। बस साले। पानी बना फिर बाबू, ऐसे बात नहीं, हमारे कोई भी मेहमान आते, चाय नाश्ता ऐसे बनते। और तो भीतरी भीतरी खात हो। आओ। शांति। ए शांति। शांति आ गया। एकले बने साले में अंडा चिला खा रहा होते, ठीक है। आओ, बुलाओ का। हाथ भूख लग मारे। ला मोहन लावे। मोहन जब भूख लागे, गौवा, मैं भागत भागत आ होता है। ला, फटाफट ला, भाई। ये दे, दे, खा। चटनी पीसे ना, सिलपट्टी वाले। हाँ, मऊ खा ले। अरे, अंधरा, तोला, तोला, तोला घर पीछे, पीछे, पीछे लोग रे। अभी घर द्वार सारे पड़े हैं, तेरा बैठे, घर जाते, तो फर्क, का काम बैठे रे? त ए बुता कोन करे? तोर मारे में मोर दिमाग खराब, भूख के मारे मैं कर रहा हूँ। ये का जानो कि तोला करो बैठे कहिए। त एला तेहा करे हे? हाँ, तो मैं का जानो तो ओ, बेटा कथों, काकर कुकुर कुती मोर में मुत हे। अरे, अति बड़े मनखे पिला देखते पागल। बताओ, बताओ, बताओ। ये लाओ। लाओ, लाओ, बोलो, लाओ। लाओ, लाओ, लाओ। आप बाट में खोल गए। ले रे। आते। आते। हाँ, देखा तो नहीं हमें। मैं तो रांधेंव तई चना दार, छोलत ला अही देखा। मैं तो रांधेंव तई चना दार, छोलत ला अही देखा। छोलत ला अही देखा। छोलत ला अही देखा। अइसन में अब मोर डेरा ल उठाहूँ ही हरे। फुटाटी। ओए। ले तो शुरू कर रे। शुरू करो। मुझे मत देखत रे भाटो। सती का मत कर रे। काहे ना? मैं का कहाथों? हाँ। वो दीदी हड्डी से शुरू कर दे। कहिया शुरू कर दे तो पाप नहीं होय रे। तुमला दे हे, तुमन रबारब बने खात हो, मोला नहीं दे कबे, धुर्रा माटी चाटो। ये रे भाई, पानी रे। तुम ऊपर खड़था हो, तो डोकरा खा के भगा गे कहाँ तो। अरे भाई, कहाँ भागो रे भाई, भाई, कहाँ भागो रे? खड़था भी ते कहीं दे खा। आओ। दीगा, दीगा। वहाँ चल मांदी बैठे तो और नहीं जाए। कले वो देखा। मिले, मिले। बने करे दीदी। आज मैं कहूँ अपने। हाँ। हाँ। आए मुर्रा। इहा तुम्हार खाना ही। नाश्ता रे। ई मुर्रा। ए मैं एक ठन बिस्कुट दे दे। एला खाऊं ते का मोर पेट भरी वो। हाँ। अब यहू ल कहूं तो यहू ल कोई ले दे। मैं कहूं एला, मैं कहूं। अरे राजा। छिद्दी, छिद्दी। हाँ? अकेले से गवा गवा खाबे रे। ए, मुर्रा मेहनत करे लागथे। नहीं, फोकट में आ जाथे। पैसा नहीं लागे, फोकट मेहनत नहीं लागे, फोकट में। ए, सुन ना, ए, देवारी तिहार बर जइसे गरवा मन ला खवाथन नहीं गा, खिचड़ी गा। हाँ। तहाने हमन ह घर के आदमी मन बर निकालथन ना, ते कती बार बार साथ खिचड़ी खाबो कहिके। है नहीं? हाँ। ना, ये बात नहीं भाटो। आगे। ये धर तो। ये ला। लक्ष्मी पूजा कहीं खा डाल। लक्ष्मी पूजा वाले, वो खा कर हवे कि नहीं, ले जा, ले जा। झगड़ा करके मुर्रा खा साले। आओ। ए, शांति। पानी, पानी देना। एक कड़ी बात है पानी। आओ। ए, शांति। तेरा मैं कुर्ला गला नहीं काट देता। हाँ? नेहा के खेत का हाँ। फोन आ रही थी। अच्छा, बोला रायपुर जाना है। हाँ? कहाँ फोन आ रही तो? अरे, रायपुर से आके फोन आ रही थी। हाँ। वो कहाँ पर थे? मैं कहाँ जाऊँ, मैं क्या फोन आएगा, फोन आएगा, वो। किसके लिए फोन आएगा, किसके लिए? और मैं के फोन है, तब वो आ नहीं थे, पता था। आई। क्या? जब फोन लगाना है रायपुर, जब फोन लगे तो हम जाए, पागल हो जाए। अपना लगता है जोर दे। अरे, जो होता है तभी हो। तो कैसे नहीं होता हो? आई चंदा, तो बाबूजी कमरा का जो दे बेटी। ये जो रानी माँ। आओ, अपना जाता जो रिश्ता। आओ। हाँ। तो यहाँ कहाँ जाते हैं? रायपुर जाते भाई। तो एकर कपड़ा जोर दुरात भी तक कहा था। अभी क्या बोले रायपुर रे, रायपुर। हाँ, कहाँ के मोर भोली भाली दीदी। आई कहाँ के भाई? ते बात समझे करना बात लगो। आई का बात लगा? बार बार रायपुर काबर जाते हैं? आई काबर जाते? कुछ तो दिमाग लगा। बार बार रायपुर जाथे, कुछ ना कुछ बात जरूर है। एनजीओ फेनजीओ नो हे, वो एकर पुराना सेटिंग है। समाज से बात कर रहा हूँ, हमारे घर के समझना। आधा रात के कोई रायपुर जाही। तो मार खाते बता। आधा रात के कोई मनखे रायपुर नहीं जाए। वो सब दुनिया देखाय बा। वाह। अब वो डाल हावे ते सीधा मिस कॉल मारे बा। पटल, बिहार का रे? नहीं, लेकिन ते सही अगर निरीक्षण करबे नहीं, एकर दू झन लइका अउ दिखी अलग से। एक झन के पूजा के पर वोट नहीं रहा, थोड़ा समय इसमें होथे, तो जा जल्दी बस एक ठन हे। ले ठीक। अउ ला कुदाल कर मत रख। खुशी रहा, खुशी रहा लइका हो। काला निकाल दे। हाँ, सुना था साहब। आज मोला एकरा गांव के आसपास में, हाँ, कोई भी दुख तकलीफ होथे, यदि अस्पताल इमरजेंसी कोई भी समस्या आथे, तो मोला पैसा चला रहा है, ऐसे करके आज मोला जानथे कि वास्तव में फलाना दयालु आदमी है, ऐसे करके। ये 50,000 पैसा में पूरा दे देता। 30,000 पैसा घर में खर्चा करे, अउ 20,000 कोई आथे ना, ओला देना हे चाहथे। अउ ना समय में स्कूल, समय में खाना पीना, इनला बिल्कुल देते रहे चाहथे। दादा, ये दे बेटी जा मारे रखे। अब बेटी। मतलब कोई हा दुख में पड़े रथे, कोई बीमार पड़े रथे, तेमन ला ते पैसा दे रथे। भाटो, मोरो करा बहुत बड़े समस्या हे गा। 5,000 दे रथे का? अरे 5,000 कोई हा। हाँ, हाँ, तो भैंसा से मोटा खा। ये कोई पैसा देवे, मक्खी चूस, ये के साथ में जात है। माँ, ऐ काय बेटी? सुना थस माँ। हाँ। मैं नहाए बर जाते हूँ तया। नहाए बर जात हूँ बेटा। हाँ। सुना था बेटी, आज लेके हम बोलते हैं, तमाम बीबी ले ली का जुआ हो गई है। हाँ, एकर में जुआ होय? हाँ भाई, अब जुआ हो गया। ये लो मुंडी कर दो। दादा बतिया। तो मुंडी कर दो। हाथ से वो, का, ओती बार चुंदी बढ़ा तो मुंडी का हो गया। तब चुंदी बढ़ा तो चुंदी बढ़ा, अउ जुआर बढ़ा तो जुआर बढ़ा। ता सुना था बेटी, मुझे मेडिकल शैम्पू लगाए ना, मेडी लाई। हाँ। ये निकाल लेबे, हमारे 1 मिनट में, 5 मिनट दे रखबे, शैम्पू ला, पूरी में, ओकर बाद कंघी ले जा, मार जरा जरा कोन के आ जाबे बेटी। हाँ, माँ। आ ले जा बेटी, अंजोरी ले जा। ले जा भैया। अरे पुनानी। काय दीदी? सुना था भाई। हाँ। अब सियार जाए जाएगा वहाँ कहाँ? अब आज देखते हैं मेरे। तो कैसे करबू? मैं का सौरे डाला है। हाँ। का सुना था भाई? हाँ। आय, लोग लइका घर वाला देखूं, त खेत खार बोहाई। हाँ। अउ खेत खार ला देखूं, लोग लइका देखूं, त घर बोहाई। अउ मैं कोई खेत खार ला देखूं, ये लोग लइका देखूं, घर ला देखूं, त ते बोहा गे वो। मैं कतना देखूं, कतो दीदी। सुना था भाई। हाँ। ये दे, लोग लइका घर वाला मैं देखते हूँ, ते हा खेत खार ला देखूं, ठीक कहा तुम भाई। ऐसे? हाँ, हाँ। मैं खेत खार देखूं? हाँ। काबर भांटो रायपुर चल दी? हाँ भाई, वही तो रे। बिहाव करता से देता घर सुना सुना लागथे भाई। सुना था दीदी? हाँ। घर बिना मियान के, हाँ बा। परिवार बिना सियान के, हाँ। अउ गुरु बिना ज्ञान के, हाँ भाई। सब नंगरा हे वो। ये हाँ बात के लिए सियान मन के कोट हे। उसने दे दीदी। हाँ भाई, अब बात है आपके। हाँ। तो का आधार रही ना? हाँ। त मैं खेत जाहूँ। देख खेत जा, घर वाला मैं संभाल ले। फिर घरे वाला मैं संभाल ले। आई। मोरो नाम करी ते भात साग रांध ले। हाँ भाई, तो माँ भात साग रांध ले। काबर लेके का वाला मुर्रा खा ले हो। हाँ। ओ भाटो के निगाह में नहीं जाती साले, लौठी उतरे हो। हाँ भाई। तो ते भात साग रांध ले दीदी ना। हाँ। मैं जात हूँ खेत। हाँ ले। मैं ठीक है, जात हूँ। मोर खेती खार मन भौरा के